एह् भजन में रातीं सुआंझने हे, मेरे कन्नै मुख्तियार ते गंगू महाराज आखन लगे, "आओ महाराज, तुसें इक चीज दस्सां।" में केह्? लेइयै मिगी आखन लगे, "दिक्खो, एह् साढ़े संगत ने निधि वन बनाए दा, बड़े सोह्ने मोर बनाए दे, बड़ा सोह्ने इ'यां बूह्टे लाए दे, इ'यां जि'यां सच्चें दा इ'यै कोई कुंज होंदा, निधि वन होंदा।" फिर आखन लगे, "सामने दिक्खो गोलोक धाम, गोलोक धाम बी बनाए दा।" ते फिर इन्ने धोड़ी ओह् केह् होआ कि जेह्ड़े उत्थै गा दे हे ना, उ'नें जिसलै मिगी दिक्खेआ ना, ते उ'नें मेरे आह्ला भजन गाई ओड़ेआ, "दिल दा मैह्रम।" गंगा महाराज आखन लगे, "महाराज दिक्खो, थुआढ़े आह्ला भजन चली पेआ जी, ते थुआढ़ा भजन चली पेआ जी।" महां, "महाराज, भजन एह् मेरा थोड़े, भगवान दा, महाराज दा भजन ऐ।" तो इस करियै मी उ'ऐ दो टप्पे गाने, क्योंकि मेरा बी पता कि 9 दिन मेरे घर भगवान ने औना ऐ, ते 9 दिन साल इक्की करने अस। तो दूसरा, साढ़े कमेटी मैंबर आखा दे न, घरें च अगर दुद्ध होग ते थोह्ड़ा थोह्ड़ा दुद्ध लेई आना करो, क्योंकि सारा दिन चाह् बननी होंदी ऐ।